नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। हाँ, तो सर, आपसे स्वागत करते हैं। आप आपसे स्वागत करते हैं। संस्था चलाथे। कुकुर बचाओ। अब अपन सत्यानाश करा। अब संगवारी हो, आप मन हा खेत खार जगह जाओ अउ ओला पूछव, लड़की उड़की हे का? वो लाग दिखा दे भैया, वो हरे। चल भैया। ये देखो। चलन सुते हैं। दोनों हालत उल्टा पुल्टा। अरे भैया। तो चलिए शुरू करते हैं। संगवारी हो, यो रुद्रा व्लॉग। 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 स्वागत है आप मन के, अउ मोर, हमर मोहित भाई अउ हमर अमलेश भैया के बहुत बहुत स्वागत है मोर यो रुद्रा व्लॉग में। बिल्कुल। अब्बड़ दिन दिन बाद में आथा संगवारी मन, यो रुद्रा व्लॉग में अमलेश भैया अउ मोहित जोशी। मोहित जोशी ला तो बहुत दिन बाद देखत हो आप मन। त मोहित जोशी दू चार शब्द मोर व्लॉग में बोल दे। आप मन हा यो रुद्रा व्लॉग में बने रहा, नवा नवा वीडियो हंसी से भरपूर अउ इमोशनल एमा एक्टिंग आप मन ला देखे ल मिलही हमर रुद्रा भाई के। अउ बहुत दूर दूर जाके आप मन ला हंसाए बर, गुदगुदाए बर, दुख से सुख में लाए बर, जैसे कोनो भी ला गम नहीं थे कि कोनो आदमी खतम हो गई, ओकर फैमिली के रिलेशन के, त वो दुख ला भगाए बर भैया ह वीडियो बनाथे अउ ओला देख के हंसथे सब। या गलत हाँ, नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। हाँ, तो सर, आपसे स्वागत करते हैं। आप आपसे स्वागत करते हैं। दो चार शब्द आप भी बोलिए हमारे व्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी कुकरी काटत रहे हैं अउ कुकरी कुलल कुचा के एकर मुंह में डाल दे रहे हैं हम। वो वीडियो क्लिप में डलवा देते हैं। नहीं, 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 ऐसे कुछ नहीं होए, मन ऐसने झूठ बोलत हे। झूठ बोलत हन? हाँ। तब भाई के फिर बंद कर। नहीं, नहीं। सही से बता। झूठ बोलत हन का? ओ हा काटत ना भैया, ना छोड़ो ला हटा। वाह। ये फंस गया सीएम। अभी हमन कुछ बातचीत करे बर भाई मन, गुज्जर भाई भी आ गए हमर साथ में, देख सकते हो। गुज्जर भाई, दो चार शब्द आप मन बोल दो मोर व्लॉग में। बोलो भाई। तेरा ना सीजी पॉइंट्स में डालबो, ठीक है? बोलो भाई। चार सब ये हो गया, अक्षर हो गए। आज के शूट ला सुबह बता से कैसे हमन हा वीडियो के शूट बर आए हन अमलेश भैया के, अउ सुबह से नहा खा के हमन शूट करत हन लगातार, लेकिन शूट के दौरान अतना कॉमेडी, अतना हंसी मजाक करे हन, ओकर पूछ मत। जेला आप मन हा व्लॉग में टुरा ह कुत्ता अगर रिकॉर्डिंग करे होही त देख लू, अउ नहीं त फिर नहीं देख सकव, लेकिन बहुत मस्ती करे हन। अउ फाइनली ओकर बाद वीडियो हमार फ्लॉप हो गई। फ्लॉप हो गई। अबे नहीं करत हो। रिलीज होए के बाद कोई मतलब नहीं है। रिलीज होए के पहले ही फ्लॉप हो गया हमारा पिक्चर। कोई मतलब नहीं है वीडियो के। हम शूट में इतना हंसन, इतना हंसे, इतना हंसन, का बताऊं। लेकिन वीडियो हंसे के लायक नहीं लागत है मोला, तेकर सेती मैं वीडियो बनाना बंद कर दें। बता बता के हंसत रहेन बस, ऐसे होई, ऐसे होई, है नहीं? हाँ। तो आशा करथन अब त्योहार के बाद भैया ला जैसे कि टाइम सद्बुद्धि मिले वीडियो बनाए बर का। टाइम मिलते ही हमन हा आप मन जगह फिर से वही थाली में नया नया कॉमेडी लेके परोसबो, अउ आप मन बड़ा चटकारा लेते साथ ओला देखो अउ हंसो। खाहू कदे? खाहू कदे? खाए के नो है भाई, कॉमेडी है, देख के आनंद लेके हरे। ऐसे का? ते तो मोर आँखी खोल दे। पहले मोर पता नहीं। देखो, आँखी तो वैसे पैदा होते ही इंसान मन के खुल जाथे। खुल जाथे, कुकरी मन के भले नहीं खुले। नहीं, कुकुर पिला खरे कहे खुल देथे। कुकरी के नोहे, कुकुर पिला खरे नहीं खुले थे। हाँ, चिरई मन के नहीं खुले रहा भाई, नान नान रहते तब। चिरई मन के नहीं जानन भाई, ओकर डॉक्टर सन एको घाव नहीं मिले। अउ फाइनली ओकर बाद कल हवय होलिका दहन, तो हमन सोचत हन अब का करबो, त्योहार में सब ला अपन अपन घर में ही रहना चाहिए, अब अच्छा से त्योहार मनाना चाहिए। बाहर में आहन हम मन ह, फुटका सन आवाज लागत है का वाला। हमन जाबो सब अपन अपन घर, भाई मन भी अपन घर के लिए निकलही। हमन जाबो हमर हमर घर। अउ हमन भी घर मैं तो कथों कि ना। ओकर आवाज। ओकर आवाज निकल। ले काहे नहीं होय डोली। छत्तीसगढ़ी है यार। नहीं, नहीं, डायलॉग ला नहीं, बता नहीं, नहीं, नहीं। डायलॉग ला बता, नहीं, नहीं, मैं बोला वो वाला भैया, वो वाला, वो वाला। सोल्जर वाला, सोल्जर वाला। सोल्जर वाला। जंग लड़ने। यहाँ क्यों आए हो? जंग लड़ने। लड़ पाओगे? हाँ। डायलॉग ला बोल रहा है। चिल्लाना आता है? चिल्लाना आता है? चिल्लाओ। चिल्लाओ। दुश्मन सावधान। तुम्हारी आवाज तो लेडीज टाइप है, तुम यहाँ क्या करने आए हो? जंग लड़ने। आपका नाम अमलेश नहीं, अमलेश्वरी होना चाहिए था। क्या बोलोगे मैदान में जाकर दुश्मनों से? दुश्मन अटैक के लिए तैयार हो जाओ। देखा बोल बे। बहुत से शूट रहिस हवय अंशु के साथ भी, जेला हमन अंशु ला रोक दे रहे हैं। अंशु, अंशु, ए रुक जा, अंशु है ना, एक ठन आँखी ल अइसे हला के दिखाही, चल, चल दिखा, पास ला बे कर, चल दिखा दे, दिखा दे, हला। एक ठो बस ले, एक ठन ला हला। ए, दोनों हला त का अंशु? एक ठो। अरे भैया। संगवारी हो, जैसे कि दुनिया में 20% आदमी हे जो अपन एक पलक ला हिला सकथे। एक पलक ला हिला सकथे, बिरौनी जो भी रहा। पलक एला कथे जी, एला। पलक ए हरे, ए ह बाटा ए। हाँ, एक बाटा ल हला सकथे। बाटा? मोर बाटा कति हरे? मोर बाटा कति हरे? भाव, भाव, भाव। हाँ, अपन एक भंवारी ल हला सकथे। अदा रजरी के थन यार। भंवारी के तो? हाँ। दिखा तोर भंवारी के ठे। त वो 20% में ये इंसान हरे, अउ ओकर पापा जो कि वहू हला के दिखा दे भैया, वहू हरे। चल भैया। ये देखो। चल अंशु ते। हाँ। दोनों हला दे उल्टा पुल्टा। अरे भैया, ये। सीख जे ही, यहू है। इकर मन के तो हाँ दे, दोनों भंवारी आ रहा है। देखो भाई, ऊपर डाल देखत रहते। नेचर हर कोई ला एक जैसे कलर नहीं दे। नहीं दे सकेगा, हाँ। ऐसे में एक जैसे कलर देतिस। कलर कहा था तुम? कलर, कलर, कलर ना। कला। कलर तो एक जैसे दे ही देथे भाई, कम से कम। अच्छा। हाँ, कलर नहीं दे लेकिन। तो हमन ला बहुत साक्षी होना चाहिए कि ऊपर वाला जो भी हमन ला बनाए हे, रावण भगवान। रावण नहीं। ब्रह्मा। ब्रह्मा भगवान। है? ब्रह्मा। ब्रह्मा, विष्णु, महेश। सब मिल के ये सृष्टि के रचना करे। ओकर बाद हमन ला भेजे, त हर कोई ला एक जैसे कला नहीं देके, अलग-अलग कला देके बहुत हमर मन ऊपर उपकार करिस हे। बोलिए उसकी, मतलब, जय भगवान। जय भगवान। जय। नहीं, नहीं, कट मत, कट मत नहीं हो अभी, कट मत नहीं हो। कार्यक्रम की कड़ी को आगे बढ़ाते हुए हमारे मोहित जोशी अभी दो शब्द, दो लाइन गाना गाएंगे। नहीं, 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 भाई। गाना। भाई, मोर कमेंट आथे यार, मोहित जोशी ला गाना गवा कहिके, मोला अच्छा नहीं लगे। नहीं, कमेंट ला ते हाइड करत हवे ना, हमन नहीं दिखे। हाइड नहीं करो भाई मैं, हाँ। और प्लस नया बाइक ले हे, तब बोला आज तक मिठाई नहीं खवाए ना, अपन यूट्यूब के सक्सेस जैसे मोनेटाइजेशन। ए, साढ़े मनौती का बजे थे मोर तन कहा नहीं। जाही कैसे नहीं गा? नहीं, वैसे नहीं भाई, बाइक ला हटाओ, अभी साइड में रखो ना भाई, अभी। और बहुत जल्दी आप मन ला बता दंव कि हमर मन के एक मूवी आने वाला है, जेकर नाम है आमा बगीचा। आमा बगीचा में जेला अमली फरे। हाँ, जेला हमन खुद डायरेक्ट करत हन, अउ प्रोड्यूसर। प्रोटीन खा हन फूल कर देना। प्रोड्यूस। प्रोड्यूस करे हन, जेमा आप मन ला देखे मिलही लीड हीरो में कृष्णा बारले। रुक तो बे। Star casting. बस ना बेटा। चल, चल, सुनो दे, का कहत मोहित भैया। चल। अपन लीड हीरो में रही कृष्णा बारले और कौन रही है? Heroine, heroine. Heroine में अनुपमा है शायद, मेरे ख्याल से। उसको कॉल करके और मीटिंग अरेंज करवाऊंगी। रुद्रा भाई आप मन ला देखे बर मिलही ओमे लाइटमैन के रूप में, और मैं आप मन ला दिखहूँ ओमे मूवी में पूरा मोरे आवाज रही। लड़की लड़का सब, लड़की लड़का सब। मैं आशा मोर तरफ से मैं हाँ कोशिश करूँ कि आप मन ला मोर वॉइस अच्छा लगे। और मैं ओमे उदित नारायण बनूं। गाना गाऊं। उदित की उड़ित। वो हमर मूवी में डांस कंपटीशन होही। हाँ। डीजे डांस भी रखबो। नवा वर्ष के। नवधा नमाय रख दे। डीजे डांस रख दे। हाँ। सुआ नृत्य रख दे। नहीं का? हाँ। हाँ, तो ऐसे आप मतलब कुछ हट के, संगवारी हो, बिल्कुल भी हट के मूवी। हट के ऐसे लगी कि ना तुमन पिक्चर नहीं देखा था, ऐसे लगी तुम्हारा। गाँव में कार्यक्रम देखा था, कार्यक्रम देखा था टाइप के लगी। अब हमर मुख्य अतिथि रही ओमा श्री हमर मान्य ओमी ओटी। ओमी ओटी, संग में हमर यू ध्रुव भैया और मिर्जा संगवारी हो दिन सब झन ला खीर पूरी बांटही। हाँ, मिर्जा। जे दिन मूवी रिलीज होही दिन। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, हाँ। और रही बात ज्ञानेश के। हाँ। पत्र उठाई। ओकर तो हो गया ना फिक्स। हो गया का? नाम लिस्ट में नाम लिखा गया का ओकर तो? पत्री, पत्री। पत्री उठाई। ठीक, ठीक, ठीक। बहुत अच्छा, हमन बहुत फार्म डालेन ओकर बर कि हमन ला मिलाओ काम कहिके। लेकिन वाह, वो है ना, ये लेन उठाने वाला रहिसे। अरे वो का कहते, धर्मेंद्र नहीं हमर? हाँ, वो हाँ, वो तो चल दे रहिसे, लेकिन हमन हा लड़ लुड़ा के, का बोलथे, बहुत बार ले तो मुख्यमंत्री का जा, भूपेश बघेल का, तो चल ठीक है, ज्ञानेश ला देथन पतरी उठाए के जिम्मा से के। लेकिन चुनाव से पहली लफड़ा नहीं के। अच्छा। चुनाव से पहली और रक्षाबंधन के आगे लफड़ा नहीं चाहिए। तो संगवारी हो, आप मन हा आशा करत हन हमर पिक्चर ला देखे के बाद खुशहाली से देवारी मानहू। रक्षाबंधन मानहू, मतलब हर त्योहार ला मानहू। अउ हमर ए पिक्चर हा 1 करोड़ रुपया अगर आप मन के आशीर्वाद से कमा लेथे, त हमन छत्तीसगढ़ में एक नया त्योहार लॉन्च करबो, जेकर नाम है पार्टी। पार्टी। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? बहुत बड़े हमर बात बोलिस बड़े भाई, जो कि अभी पार्टी के त्योहार। सीजी के अपन जाने माने कलाकार है, तो एक त्योहार ऐड हो जाई छत्तीसगढ़ में, पार्टी। पार्टी तिहार। अउ वो तिहार ला आदमी मन हा ऐसे नहीं है कि अमीर ही मना सकी। देखो, हम लोग कुछ भी अगर भैया हो लॉन्च करथन, त हमन ये नहीं सोच के लॉन्च करन कि ये मला अमीर मन बस खरीद सके। हाँ। एले मतलब गांव के बुजुर्ग, सब लोग, ढांगरा, सब कोई मना सकथे पार्टी तिहार ला। अमीर है जैसे कि अमीर भी मना सकथे, लेकिन अपन अपन जगह मनाना है, अपन खर्चा करना है। जैसे जे नॉर्मल तिहार में घर में करथे, वैसने खर्चा करना है और अपन मनाना है। अउ जे ओ पार्टी ला करही, ते जैसे कि हमन ह त्योहार के लॉन्च करत हन, त हमन ला इनवाइट नहीं करी, त समाज में बैठका होई और डारे जाही। एक एक आदमी कतेक डारही त बोले। जितना पार्टी करे तेकर आधा। नहीं का? मैंने कहा था पाजी। सामाजिक में कतेक डार रखे हो तुमन? आ वो चुनाव कोनो हमन जीत गियन, त घरो घर कुआं खोदाबो। अरे पिक्चर हिट होए के बाद पार्टी वाला यार भाई, तो चुनाव में कितना पार्टी मनाबो। हाँ। तब पार्टी के बाद चुनाव नहीं आही जी। हाँ। चुनाव में खड़ा होबो, घरो घर कुआं खोदाबो। अउ वो रहे, जैसे कि संगवारी हो, सब घरो घर आजकल बोर है। बोर, बोर भी है। हाँ, बोर भी है। तो ओकर से लोगन मन ला बहुत प्रॉब्लम होवत हे पानी के। हाँ। भाई, ते पैसा वाला बोर करा लिए, मैं गरीब हूँ, मोर घर में बोरिंग भी नहीं है। ते थोड़ी बोर, दू ठो बोर है हमारे कने। नहीं, तो ये प्रॉब्लम दूर बा। हाँ, कुत्ता मन के नाम से। हाँ, पास आ जा। एक बहुत ही हमार ग्रुप हा, ओकर मन लिए एक ठो संस्था बना है और संस्था चलात हे कुकुर बचाओ। अब अपन सत्यानाश करा। ते पालेस का कुकुर उकुर चार पांच ठन। आज तो घुमाए लेगे रही जी दू ठन ला। कुकुर पालो, अपन सत्यानाश करा। जेकर से आप मन ला कुकुर पाले से बहुत से चीज से मुनाफा होई। आप मन ला चावल के कमी नहीं होय। दूध दही भरपूर रही। काकर? अउ संगवारी हो, कुकुर पाले के एक बहुत बड़े फायदा है, जो कि ओकर रिश्ता भी नहीं आए। जारी नहीं होएगा। जारी नहीं होए, जेला हमन नहीं बता सकत। अउ बहुत जल्द संगवारी हो, आप मन ला बता दंव, बड़े खबर निकल के आवत हे कि हमर छत्तीसगढ़ में आने वाला हवय रायपुर। कुछ भी यार। बहुत अच्छा लगा था मोहित भैया से बात करके। सर, और कुछ बात करूँ आप मन? है? पानी वानी मंगाओ। बड़े भैया, कुछ बोलो। हाँ, तो अमलेश भैया, आप मन मैं थोड़ा चिट्ठी बना लूँ। चिट्ठी। बोलो, बोलो, बोलो। पेट्रोल डला के आते जा गाड़ी में। नहीं, गाड़ी में तेल चला। ऐसे तो बात समाज तौर पे उठे रहिसे, तो मोहित में कोई लड़की हुई देख तो यार। संगवारी, हाँ, जैसे कि अभी शादी सीजन मोहित जोशी। बहुत प्रॉब्लम चलत हे लड़की मिले बर कि लड़की मिले बर कि लड़की मिलत नहीं है कि खेत खार वगैरह वगैरह सब जमीन जायदाद पूछत हे। तो येमा बहुत प्रॉब्लम होवत हे संगवारी हो, हमर जैसे नौजवान मन ला लड़की नहीं मिलत हे। एकर लिए भी हमन हा बहुत से एक सुंदर रास्ता निकाले हन, जेकर से आप मन के जल्दी लड़की मिल सके। अउ ओकर नाम भी देबो हमन हा चट मंगनी पट बिहाव। तो चट मंगनी पट बिहाव कैसे होई संगवारी हो? सबसे पहली तो आप मन जात रहे हो लड़की देखे ला, तो ओकर पिताजी से बात करत रहे हो, तो ओमन कहा कि खेत खार नहीं है तो नहीं दे सकन। अब संगवारी हो, आप मन हा खेत खार जगह जाओ अउ ओला पूछो, लड़की उड़की है का? ये सही है यार। ये भाई तको ले ना, मैं धरा था कैमरा। अच्छा, अभी आप कैमरा पकड़ो, आप थोड़ा सा। धरे आगे कैमरा तुझे। यार सुन ना, गुज्जा ला धरा ना, गुज्जा ला धरा ना। नहीं, नहीं, मैं बहुत बोल रहे हूँ। मैं बहुत बोल रहे हूँ। वो थोड़ा खिलथे ना का, नहीं समझा बात। वो हवे तो सब अब तो साथी तो चल। बच्चा खुशी हो रहा है। अब तोला अकेला संभालना है मोर चैनल ला। हाँ। उसने वो कभी तो संभाला ही नहीं हो भाई। नहीं, नहीं, वैसे थोड़ी ना। अब मैं उसको, मैं कैमरामैन बनाऊँ, उसको तो बुला नहीं सकता भाई। तो आप बनो ना कैमरामैन। जैसे सर, आप मन की जरूरत पड़त है हमर अमलेश भैया ला, तो आप मन हा बोला ना आपो मन। देखो भाई, जैसे कि उदाहरण में आप मन ला देवत हूँ कि मोर जैसे फैक्ट्री हवय कुकरी के, मतलब आलू डालो उधर से कुकरी निकालो। तो मोर फैक्ट्री है तो मोहिल चला लगही सबसे पहली मशीन। हाँ। तो तोर चैनल है भाई, ते पहली मशीन चला। हाँ। मैं तो चला रहा हूँ ना। वाह। मैं तो चला रहा हूँ मशीन। ए मन ला कार बोला। हो गया मोर। मैं अब सेठ बन गया हूँ। अच्छा। बोले बर रखे रहता तो अच्छा, मैं नौकर हूँ। नौकर। तो ये नौकर नौकरी नहीं करे। नौकरी वाला एक ठो बहुत, हाँ, बने पढ़ लिख ले हे हमर भैया मन हा, तो आगे चल के ओमन ला नौकरी के बहुत बड़े प्रॉब्लम होथे कि नौकरी मिलत भी है त आजकल जमाना में रिश्वतखोर, 1 लाख दो भाई नौकरी लगाओ। वैसे में जो ग्रेजुएट नहीं है वो भी पैसा पार्टी वाला मन लग जाथे। तेकर लिए एक ठो बहुत से बड़े नुस्खा हमन निकाले हमन, जेकर नाम अभी गांव-गांव में आवत हवय, पानी टंकी बनवात हवय। हर गांव में कतकन। पानी टंकी से आप मन ला गर्मी में खाई नहीं तब तक कैसे नौकरी में जाई ना जी? कैसे जाई? हाँ। पानी नहीं तभी तो जाएगा, मतलब मेन मुद्दा यही है, पानी टंकी। हाँ, पानी टंकी तो, अब पानी टंकी घरों घर नल दी। और नल से दारू निकल। तो ऐसे सब बात है। और संगवारी हो, जैसे कि आप मन हा गोठियाने तेती आके गोठिया एती आके गोठिया। हाँ ना। ले सब कावन अच्छा। अब कतेक ला गोठियाबे गा, वहाँ 20 मिनट हो जाके। कहीं नहीं हो। जैसे कि संगवारी हो, अभी एक ठो बीमारी हरे कि ये हा इंसान के कुछ कमी हरे, मोला समझ में नहीं आय भैया। आपो मन देखे हो कि बहुत आदमी अपन उम्र से पहली गंजा हो जाथे। जैसे कि भाई मन ला देख ले, भाई मन ला देख ले। हाँ, तो कार्यक्रम एकर बर का करना पड़थे पता है? हम बाबू गला ठीक ले। गंजा हो जाथे, तो ओकर लिए हमन बहुत से बड़े एक ठो ओकर लिए प्रोडक्ट उतारे हन, नहीं गा? वो प्रोडक्ट ह आप मन ला 5 तारीख, नहीं यार, 5, 6 हरे का तो तो 6 है गा। नहीं, 5 तारीख के अगले महीना। टाइम लग जाए ना। हाँ, 5 तारीख के अगले महीना में आही, जेकर सिर में बाल बिल्कुल भी गंजापन है, ओकर लिए हमन बनाहन एक ठो ब्रह्मास्त्र कहे जाए तो बाल आके। बिल्कुल। ओकर नाम हवय, हाजमोला पीस के लगाना है। नहीं। ये बता, जल्दी बता। हाजमोला पीस के नहीं लगाना है सर, वो तो ये प्रक्रिया के पहली हाजमोला ला बाद में लगाबो ना। बाद में। पहली एला करबो। हाँ। अच्छा। पहली, सबसे पहली सो के उठते साथ ओमे जूता ल पीस के लगाओ। अच्छा। जूता पीस के लगा के बाद भैया, जैसे कि आप मन ला बताए, हमन देख, मैं बता दंव, ये हाजमोला बोल दिस तो वो भी एक ब्रह्मास्त्र हरे। हाँ। बाल वाला। हमन जो भी बोलबो सही बोलबो। है नहीं का? हाँ, हाँ। जैसे कि आप मन ला निब्बी निब्बा आजकल रहिथे, जैसे कि ओ मन ला घर में बताए बर बहुत डर होथे कि मैं कैसे बताऊं हमर घर में हमर मन के बारे में। तो ओकर लिए हमन बहुत से एक मस्त, अब कहीं भी मिलत जुलत हवय, बनत नहीं। एक दूसर बात नहीं करत हे। बात नहीं करत हे गा, बात नहीं करत, नहीं करत हे। ओकर लिए बहुत से बड़े हमर सरकार है। ले, ले, ले। संविधान नहीं, ओकर बर नियम निकाले। नियम निकाले। मोबाइल। ठीक, ठीक। मोबाइल आप मन ला संगवारी हो, ऐसे एक मोबाइल चीज है जो इंसान के बहुत से चीज ला खा के बैठ गए। पहली पुराना जमाना में रहा टार्च। टार्च। मोबाइल में आ गए। हेलो। आदमी मन पर्स धर के घुमाए। अब 5 मिनट बाद लगा। फोन पे आ गए। 5 मिनट बाद कॉल करूँ। संगवारी हो, जैसे कि इंसान मन पहली सूट बूट लगा, ओकर साथ में पहना घड़ी। घड़ी न जाके मोबाइल में घड़ी आ गे। त ऐसे जनरेशन हा हमर मन के डेवलप होवत जात हे। तेकर सती में कहत हव कि काली अगर आप मन धान कटाई करत हव, त परन दिन गहूं जरूर बोवा। यो रुद्र ब्लॉग। साले हरामी हो। जब हंसी साथ। अबे कुछ नहीं बना भाई, जबरदस्ती ला लान के वीडियो देख, बोला ना। यो रुद्र ब्लॉग।